अच्छा आज तमर पहिलिका रात बा, आज सुहाग रात के दिन बा। देखो तनी मेहरारू हमर झाड़ के तैयार बैठल बिया। मेहरारू ए मेहरारू मेहरारू बोली ना। तनी आओ ना है ना मेहरारू। अरे बाप रे बाप कितना सुंदर बाड़ू हो। एगो बात कही बोले कि जवन बात बा समर की मेऊ गोर का करी। अच्छा जवन बात बा समर की मेऊ गोर का करी। जवन घर बा अन्हार उ अजोर का करी। जवन घर बा अन्हार उ अजोर का करी। ओ काहे छोन कतारू मेहरारू। सुनी ना अभिनय काहे फीलिंग जगाओ तनी रुआ। एगो बात कही ओ पेलुआ के बर्दाश्त नहीं के होती है कुल मिनट। बस रुआ छोड़ी। ओ देखो मेहरारू हम तारा के इतना प्यार दुलार देम जो सो केहू ना देले होई प्यार। पेलुआ के लगे प्यार के फैक्ट्री भरल बा। अच्छा आई बेर से अपन ड्राम शुरू करी। मेहरारू बोले ए मेहरारू ओहो आई कितना सुंदर बाड़ू हो। आ देखा ना ए मेहरारू ओई देखा ले आइल बड़ी कौन चीज मेहरारू। हाँ बोले ना काची हो। अब बर्दाश्त नहीं को जनी आवा ना। ए छोड़ी ना रुआ तो खाली वही में अबेल लाग गइल बनी। अच्छा ये बताओ जो हम बात सुन ले बनी हाँ जे तू नहियर में मुखिया आइन काहे कहात रहलू हो। जान तनी हाँ। ओई जगह बहुत हम फेमस नु बनी। ओ एक मतलब तू फेमस बाड़ू ओई से तू मुखिया आइन कहात रहलू। तो अब जे हमरा कोरी देखे नु हाँ सब केहू के फीलिंग उठ जाए। आई कदरी दादा फीलिंग उठ जाए अंदर से भीतर ले। आई मेहरारू आई बताओ जे कुंवार में कयगो गाछ फनले बाड़ू। बैग रहुआ तो खाली मने वो सब ना पूछल जाला। माने बताओ न तो प्यार से बताओ तारा से प्यार से पूछो तन जे कयगो गाछी फनले बाड़ू। हम तो मतलब गिनने मोइखी। आए गिल्ले मेखू ना अच्छा सब बात छोड़ा। ए मेरा अब आवाज सुता ना ओ बर्दाश्त नहीं के होत चला ना। रहुआ तो पहले ही फीलिंग जगा देले बनी बाहर से अंदर ले। अरे बाहर से अंदर ले तबे न पेलवे पेलम पेल करी फील जागी तबे नु। ओ आओ ना मेहरारू आओ अच्छा ठीक बा ना मानम तो चली। बाप रे बाप आज पेलुआ आज मनोकामना अपन पूरा करी। मेहरारू बाप रे बाप वही कौन सेंट मारले बाड़ू हो। जान तनी बहुत मतलब स्वादिष्ट सेंट है। हाँ हाँ इहे तो सुने ले मुखिया लो आवत लेलो हमरा लगे। ये सेंट सुने खातिर मुखिया जी लौट ले लो। रहुआ ना पूछनी हो जे कुंवार में मतलब का कइले बाड़ू। हाँ तो यही से तो फेमस भइल बनी हम कुंवार में। यही से फेमस होइल बाड़ू। तो अच्छा कोनो बात नहीं के मेरे कोनो बात नहीं के मेरा रे अब कथी मतलब। अच्छा जाए तो ई तो प्रकृति के देन ई के नहीं के जानत ई कब खुल जाई। मेहरारू बोली ना अब तो नहीं ताको ना रे का चोर पर पहले बड़ी रे हैं आज के दिन तारा चोर पर करे के बा। तो का कोडी हमारे थी थोड़े बे में गलती। अरे एको डेट आगे बढ़ा दी हो मेहरारू। अरे मुंह से जामुल बा तो का हो गई। बाप रे ढोरी तो कितना गोहिर बा रे दादा। देखो तनी ओमे तो तेल कितना ही अट जाई। यही में पूरी छान के गोप पेलुआ मारी। मेहरारू बोली ना अब तारा खातिर लिपस्टिक जौन कहबू तोन लिया दे। अच्छा जौन तू कहबू तोन लिया दे। हमर राजा जी कितना सुंदर बात करत तनी। बाप रे तो हई ले देखरी एमे जान तनी चाय पियम 100 साल जिया। है मैं हो आई दादा रे हट दादा जाइनु। एकदम वही है तना गोहिर बा। मेहरारू बोली ना ओ बर्दाश्त नहीं के होत बड़ी गोही ढोरी तनी काम करे तुम चुमा हमरे के दो ना। चुम्मा ले। बाप रे बाप रे तोरा पातला के मारे जे ना होगा ना दे
हाँ के दे हम जात नहीं तोरा एक बार पार सुने खातिर यहाँ रही हम जात नहीं बथानिए जाके हम सूत रह रउआ कैसन बात सुनी ना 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 हम ए सुनी ना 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 ए सुनी ना हनी आई ना ए मत ना जाई आई ना है ना आई ना ए राजा जी सुनी ना ना, ना, ए ना, ना, राजा जी, हम- सुनी ना ए राजा जी सुनी ना रउआ का चल गई हे सब चिकन सामान छोड़ के रउआ चल जाता नहीं जाई रउआ जो चल गई तो ठीक बा हम ही जो को खोज लेम दोसर जाई जाई रउआ अरे हाँ पार्टनर काल तो पिलवा के बिया हमें बड़ा पेल पेल के खियले बड़ा सन। सही बात कहतड़िया देख ना अपनी के बुरी हैसन बानी से तो बियाह नहीं खेला तो साला के बियाह लागी रहल रे अरे उ तो रात भर मजा मारत होई रे। बहुत मजा मारले खूब मजा मारले। अरे पेलू भईबा पेलू भाई का हो अरे साला रात भर मजा मारले बारी का रे। बा यार माजा अरे माजा में तो साजा हो गइल बा का भइल रे जान तारे का भइल बा हमार मेहरारू लेके आइल भी डीजे डीजे गाना सुने वाला डीजे। गाना सुने वाला ना पियाज वाला डीजे तब कौन डीजे हरे साला उहे नु डीजे कहल जाला अरे वो डीजे ना जान तारे का भइल का भइल? जब गइनी सूते हाँ। तो वो डीजे ना मारता भवाक भवाक हाँ पागला के मारे समास नइखे ओही के मारे हम भाग गइनी तोर मेहरारू हाँ रे हमार मेहरारू रात भर पदले बिया। बाप रे बा बुझा कि इंडिया पाकिस्तान के बॉर्डर पर जाके गोली चलावते तंग ढाई ढाई मारतिया तो ते सुहाग रात ना मनैलियो आ वैसे तो हम भाग गइनी अरे ओ बनु बुझाइल कि हमनी के बिया हवा काहे नहीं के हो कत एकर काय हो गइल खो एकर मेहरारू बिया रात भर फायरिंग करे वाला। सही कहतड़ी ओइसे कर बियाह हो गइल। जो रात भर फायरिंग करी अते बैठ के होते इंक्वायरी करिए साला पेलू कहीं का। चल पार्टनर अपनी चल लेके जाता नहीं जा। ऐसे नु कहत नहीं जे उ मेहरारू को छोड़ देता नहीं ओकरा के लात मार के भगा देता नहीं हट उ मेहरारू हमरा बेकार भी डीजे लगल भी बुझा तो रात भर पोय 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 खाली पाजते बिया चलो तनी आज ओकरा भगाइए देहम हम ओकर डीजे के पर्दा फाड़ देता नहीं हम